हम मुसलमान हैं। माने हमरा खातिर मनीष बबुआ माने जे हमार बेटा बन्हा गइलन तो ये घाटी पर से हम आईनी आ सुनली जे चल गइलन जेल तो हम 2 दिन ना खाई। काहेला जेल गइलन कुछ पता बा? निमन बात कहला खातिर लालू के बेटा कइले बा तेजस्वी के पार्टी के लोग अगर वोट मांगे आ गइल गांव में, हमनी ऐसा 5 गो महिला भेटा तो उनकर थापड़े थापड़े मुंह फोड़ के यहाँ क्षेत्र से भगा देवे के। गाँव में मनीष बाबू नहीं खन जे ओकरा के वोट दिया ओकरा के चुनाव में हमनी के बिछल जाए पूरा लोग रोवत रहे। हाँ रोवत रहे हमनी के तो दिन खैनी सना लड़का खातिर खाना ना बनल 3 दिन 4 दिन नाच ना बराई। हमारे साथ एक महिला है, उनसे पहले बात करते हैं। चाची का नाम हो आपके? हमारो तीजन नशा नाम बा, हमार मालिक नहीं खा। ये बताओ जा मनीष कश्यप के हो, उनके बारे में का जानल जाला? हम बहुत जानता नहीं, हमार माने हमारे से थोड़ो आइल बनी बूढ़ा आ गई यही जान रहते हम तो मनीष बाबू का कितना दिन से जानता नहीं। हाँ। मनीष कश्यप जेल से आवे वाला बाटे, आपके पता चलल हो? का कुछ अभी तक जानकारी मिलता? कैसन माहौल बा गाँव में? बहुत माहौल माने हम तो रोसा परोसा बानी जैसे मनीष बाबू दिलन 25,000 रुपया एक आदमी के कैंसर भइल रख दिले बने तैया से तो माने हम बहुत कुछ निमन से सुनी ने और कुछ करो। हम मुसलमान हैं माने हमरा खातिर मनीष बबुआ माने जे हमार बेटा ठीक बा, उनका खातिर तो हमार बात तरसेला बन्हा गइलन तो ये घाटी पर से हम आईनी आ सुनली जे चल गइलन जेल तो हम 2 दिन ना खैनी आ फिर रात से इतना खुशियाली हम रात भर नहीं सुत। कितना दिन हो गए मिलले मनीष कश्यप? मनीष बबुआ के हो गइल हमरा 8 9 10 महीना दिन हो गइल मिलला। काहेला जेल गइल कुछ पता बा? कुछ पता बा, ऐसे पता बा निमन बात कहला खातिर तो कामी लाडू से इति भई शुरुआत भई कामी लाडू में मजदूरा लोग के मुआवल लो ठीक बा ओइजन कुछ निमने बात बोलल हुई कोनो तो उ ना खराब कहले हुई ओके चलते वहां से उ बेतिया अइले, बेतिया से पटना कइले हनु अचानक तेजस्वी यादव के बेटा कइले लालू के बेटा कइले बा तेजस्वी यादव। अच्छा ठीक बा। तो मनीष कश्यप के जेल में डालने से तेजस्वी का फायदा हो जाये? का फायदा हो गइल हो भइल बा फायदा भइल उ जानत रहे जे हमरा से नीच रहो ऊंच न होगा ई सोचले जे हम ओकरा से ऊंचा रहे। अच्छा आ उ सोचलक जे हमरा इनका के बनवा देम त नीचे रहियो। ये तो बात माने तेजस्वी की डर बा कि कहीं मनीष लोकप्रिय हो जाई है तो आवे वाले समय में मुख्यमंत्री भी बन सकेले या नाते उनके रोक दिहल गए। हाँ ये बात बा। नीतीश कुमार के बारे में का उनहु का हाथ बगाए मन? ना ई तो हमरा पता नहीं के जे नीतीश के हाथ बा कि नहीं के माने तेजस्वी यादव के हाथ बा। अच्छा हाँ उनकर पूरा था बा। अब की चुनाव में अगर कहीं तेजस्वी के पार्टी के लोग अगर वोट मांगे आ गए गाँव में तो उनका के एक गाँव के लोग अगर हमनी ऐसा 5 गो महिला भेटा तो उनकर थापड़े थापड़े मुंह फोड़ के यहाँ क्षेत्र से भगा देवे के। हाँ हमरा गाँव में मनीष बाबू नहीं खन जे ओकरा के वोट दिया ओकरा के चुनाव में हमनी के बिछल जाई ना। अच्छा गांव में चर्चा ये होगा कि आपकी मनीष अगर छूट के आवत हटे तो उनके एक अलग रूप में देखल जाये, उन चुनाव लड़े सीएम बने पीएम बने ऐसा भी चर्चा बा। हाँ चर्चा बा उनका का बना के छोड़ा के बा। हाँ अगर मुख्यमंत्री बनस चाहे ऊपर वाला जितना उनका का पावर दिले हो उतना ऊपर से उनका का बना विधायक बनाइए देवे के बा। हाँ अच्छा ये गांव में अभी न उनके घर एक ठो बेतियों में बा तो कब कितना दिन पे गांव में आवेले घरे या मुलाकात कब? बेतिया रहत रहनी है तो बरोबर 2 दिन 4 दिन 2 दिन पर आते रहनी है। इति लोग का गरीब लोग का कम मदद कैले बनी। स्कूल में सब लइकन के झुलुआ हाबी जाबी बहुत लइकन के खिलौना कैले बनी। यही जान कैलाश महतो हवन की काथी हवन कुर्मी हवन उनका बेटी के 10,000 रुपया दिले। दुखरन बहु मर गई उनका के 5,000 रुपया दिले। बहुत मदद करेले माने अपने इलाका में सब गरीबन के मदद करेले। हाँ हम देखले बानी आँख से। अच्छा जब जेल में चल गई कैसी आपके पता चल कि जेल हो गई? हल्ला भइल सुनल गइल हमनी के तो महिला है से कहीं घर छोड़ के तो बहरत नहीं सा हल्ला भइले के बाद गाँव में इनका दुआर पर सब पुलिस लेडीज मर्द मेहरारू सब लागो रहे आई रही सब देखे मौका मिले बोले के लोग के मारे बोला ही नहीं दे बोले ना मौके ना मिले ना तो हमरा ऐसा 20 गो मेहरारू रही 40 पुलिस लोग के लेडीज लोग के घर जब्ती होके दी
ना होके दी। अच्छा, पूरा गांव में उस समय मातम छा गई हुई, सब एकदम दुख में आ सब पूरा लोग रोवत रहे। गए। हाँ रोवत रहे। हमनी के तो को दिन खैनी सना लड़का खाती खाना ना बनल ना बनल। 3 दिन 4 दिन नाच ना बराई। हमार बेटा बोले जे खाना तारा ऐसा बहुत दहबर लोग भेटाइल होई उनका। बिल्कुल। खाना काहे देखिए नहीं कुछ चाची जो है मनीष कश्यप को याद करके आंसू निकल रहे हैं, रो रही हैं। अच्छा, अब अभिनवा ईबा की बेल मिल गई, आप गाँव में ही है, तो कैसन स्वागत हुई उनके? सुना था हाथी घोड़ा कुल आई। दीपक जरावल जाई। दिवाली के लोग हिंदू दीपक नहीं के जरावले दीपक जरी उनका का फूल माला चढ़ी। उनका का लोग कन्हैया रोक ली ऊपर से साफ। उनका को गोड़े ना चले। जैसे प्रभु श्री राम वनवास काट के आए। वनवास काट के अइलन जे लोग बहरा से उनका का कन्हैया थाम के ले आइलो रंथ पर अइले। वही में मनीष बाबू वही गाँव में। बिल्कुल। हम कुछ और जो ग्रामीण हैं उनसे भी बात करेंगे और उनसे भी जानेंगे कि क्या कुछ माहौल है, क्या वो कहना चाहते हैं मनीष कश्यप की रिहाई को लेकर।